बंधु, बंधु। अरे बंधु। बेटा, पिछाण गो मैं तने। डोली छानो कर रहा तेरो। कुण कुण आया रे? मैं आयो हूँ, घराली आई है रे, एक भाईलो है। इयां कोनी बोलिया करे बंधु। हैं। इयां बोल के मेरे भाईलो आयो है, बीके घराली आई है, बांके सागे टंगर आयो हूँ मैं। लाग गयो डोले। ओए, फालतू बात मत, टंगर आबा को के मतलब यो? और काई तो? गाड़ी में तो घराली सागे आई ही, घराली उन्ने की उन्ने की, काई फर्क पड़ गो? गाड़ी में सागे, होटल में नाके नाके सोता हो। थारा रूम में तो एकलो सोवे ने। बेटा, दूसरा के देखो घराली। आयो। तू भी दूसरा है, थाली दिखा दे। थारो भाई घूमबा में कसर नी छोड़ी है, गांव ले शहर ताई, देश लेर विदेश ताई। पण थाने मेरो अनुभव बताऊं के लगभग आदमी एंजॉय पीबा ने ही करे। मेरा सेठ ठेको तो इयां ढूंढबो करे, जियां मेला के मां गमेड़ा भाई ने ढूंढता हुआ। भाईजी, हाँ? आ कटे से मिला? घरां हूं लेर आता, थारा बाप का नौकर हां के ठेका बताबो करां थाने। श्री लक्ष्मी जोधपुरी साफा एवं शेरवानी हाउस, रामला मैदान, सीकर। कोई बींदणी देवाली करे तो ना आ जाजो, बींद म्हे बणा देस्यां। कोई बींदणी देवाली नहीं करे तो भी आ जाजो, पैंट बुशर्ट, कोटी, ब्लेजर, सो क्यूं सीं द्यांगा। चला। हाँ रे पंक्या। हाँ। घोर कलजुग आगो, जनता झूठ बोले। कहे ने ठंड में रेबो गोरा हो जस्यो। हाँ। अब आपणो कागलो तो मेरे साहब घणखरी उम्र गाळ दियो तो कालो को कालो ही पड़्या रे। तेरी को गोली दवाई चाले ना बंधु? है ना? बेटा, तने के ठा पड़्यो रे? हैं? के सेपा भाई, राम राम। बेटा, डॉक्टर संपर्क करियो नी, तेरा बाप ने कोनी बेरो पड़े। अठे भी कुंवारपणा आली दिक्कत आई बन्नू के तो भाई जी। कपल तो मिल्यो कोनी, इने कपली बणाई है। ऊंट लादण गयो, पादण थोड़ी गयो है। पंकू, तने बेरो है के सबसे ज्यादा क्रिकेट कठे खेली जाए? हाँ। कठे खेली जाए? मैदान में। जीवतो रे भाई, तने मैं समझ रियो ने, बीको भी बाप निकलियो तू। हाँ। गले पुल आई रही बात तो। पण यार, तने कोनी बेरो तीसरी चीज को। भाई, देखे जाओ चाहे एक ऊं बढ़ रे एक। भाई, हैं? प्रकृति का नजारा देख। पहाड़, झरना, मनाली में भाई एक ऊं बढ़ रे एक है। भाई, तेरो रियो कोनी जा भाई, बंधु भाई, आता है। काई कर दियो मैं, काई कर दियो? नहीं, क्यूं कोनी करियो तू? नहीं, काई कर दियो मैं? समझ गया, समझ बड़ा, समझ। हैं? भाई, वास्तव में कहणू पड़सी, एक ऊं बढ़ एक। प्रकृति का नजारा भाई। सीधे, सीधे, सीधे।